जय भोला जी के गोड़ लगतनी। हमार कहानी कहे जातनी। हमरा कहानी के बहुत प्रेम से सब गुरु बहिना लो सुनी लो। गुरु बहिना लो एगो लड़की रहली तो रोज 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 सी चर्चा में जात रहली। तो जब जात रहली तो उनकर भौजाई कहली कि ऐसा बात बाकी तो देखत तो हमनी के इज्जत ही छोड़ी है ना, रोज सी चर्चे में जात रहत रही। बहुत ही सी चर्चा में जाए वाली भइल बड़ी, अभी हमनी के इज्जत बाची ना। तब तो बहुत लड़की सुनत रहे, वही तरह कहत रही। तो कहत रही अपना पति जी से जे सुनत तनी जी त का हो आ त जा इनी करा के न खूब लड़का एगो खोज आव ऐसन कि सात टेढ़ रहे, ओकरा मुंह में से लार पोटा गिरत रहे आ टूटही पलानी रहे कि ये कहू बुनी बाहरा जाओ जौन वैसने इनके लड़का खोजिए है। बहुत ही हमनी के छाक छकौले बड़ी। त कहली कि अच्छा ठीक बा। तो अब जब जातरन तो एगो बूढ़ी रहली आ एगो लड़का रहे, सात टेढ़ रहे, बैठा रहे चुपचाप वही जे। तो वो करे द्वार पर पहुंच गलन तो एगो पलानी वो बुढ़िया के रहे। वही पलानी में महतारी बेटा अपन गुजर सफर करस। तो कह तरी कि कहलन कि ये बूढ़ी माई एगो एमे लड़का ये जब मिली हमके तो ये बबुआ चल जाओ गौवा में, खूब निमन निमन लड़का तह के मिली से। हमार तो एगो लड़का बा अब टेढ़ बाटे आ देखते बड़ा ओकर मुंह में से लार पोटा गिरते बाटे। तो कहत न कि अच्छा ऐसा बात बा कि ठीक बा। जब ये तो हमारा के वो ऐसने चाहबे करी आ है टूटई पलानी बे ये गहू बुनी बाहर ना जाला। तो कहली कहतन कि बस बस बूढ़ी माई हमारा के उहे चाहबे करी। तो कहलन कि ठीक बा। अब ओकरा के देख सुन के अपन जातरन गोइलन तो दिन बारी ध के जातरन। तो कहत रही कि का जी ठीक कहनी है। तो हाँ जैसन कहले रहलू ह वैसने कैले बानी। मान ल कि सात टेढ़ लड़का बा, मुंह में से लार पोटा गिरते बा आ पलानी में तनको सरने नइखे कि ओमे केहू रही। मैं कहू बुनी बाहरा जाई ना, मैं घरे में गिरी। कहत रही कि बहुत खुश भइली। उनकर भौजाई कहली कि बहुत बढ़िया खोजी आइल बड़ा। तो जब जाए के भइल 2 दिन के दिन रहल तो कहत रहन मने मने भीतरा तो भैया के दर कचल होते रहे कि ये भाई दिन कपार पर आ गइल, कुछ तैयारी नइखे, न किनले बड़ी न बेसहले बड़ी, हम का लेके जाए चढ़ावे खातिर। तो कहलन जे काल जाए के आज कहतन जे का हो कुछ किनले है ये निकुआ बहिनिया के का ले जाए दुगो का समाज में चढ़ावे खातिर। तो कहतर कि हाँ का ले जेब चढ़ावे खातिर के, जा हंसुआ ले ला पुरैन के पात काट लीह आ ले जाके आ उहे चढ़ा दीह। तो कहलन कि अच्छा ठीक बा। सबेर खनी बेचारू उठलन, अपन हंसुआ ले लेलन, पुरैन के पात काट लिहलन, काट के आ लेके चल दिहलन, अपन बांध छान के लेके चल दिहलन। आ ई अपन लड़की बाड़ी तो गुरु के ध्यान में डूबा रहली। तो बोला तरी अब जा तटे लो तिलक चढ़ावे पुरैन के पात लेके। गुरुजी फूला के बाराता पापा चढ़ावले गुरुजी फूला के बारात नावा। हमारो भैया चढ़ावलन ये गुरुजी पुरैनी के पातावा। हमार भैया चढ़ावेलन गुरुजी पुरैनी के पातावा। पातावा भइले गुरुजी फूला के बारात नावा।
भइलन ये गुरुजी फूला के हो बारात नावा सब कर दिहलिए गुरुजी जीरावा हो कोई छावा सब कर देलिए गुरुजी जीरावा के खोई छावा हमार भौजी दिहलिए गुरुजी के भभूतिया हमार भौजी दिहलिए गुरुजी के भभूतिया हो भभूतिया भइले गुरुजी सोनावा के हो ठेलावा हो भभूतिया भइलन ये गुरुजी सोनावा के हो ठेलावा सब करयामा दिहलिए गुरुजी लीलावा के चुनारिया सब करयामा देलिए गुरुजी लीलावा के चुनारिया हमार भौजी दिहलिए गुरुजी हटही होलू गरिया हमार भौजी दिहलिए गुरुजी हटही होलू गरिया होलू गरिया भइले गुरुजी लीलावा के चुनारिया होलू गरिया भइलन गुरुजी लीलावा के चुनारिया सब कर सासू तारा लिए गुरुजी दियावा से पतोहिया सब कर सासू तारे लिए गुरुजी दियावा पतोहिया सासू तारा लिए गुरुजी लक्ष्मी हो पतोहिया हमार सासू तारे लिए गुरुजी लक्ष्मी
जय, बोल द सचे दरबार की जय, श्री गुरु की जय, हर हर महादेव।